बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम जो बड़ा मेहरबान और रहम करने वाला है। अस्सलामु अलैकुम। मैं असलम लाई आपसे मुखातब हूँ और गुजारिश है कि आप मेरे इस हैरत करदा चैनल को सब्सक्राइब करने के साथ साथ इसकी जो वीडियोज़ हैं उन्हें लाइक और शेयर भी करें। आज आपके सामने एक इंतहाई अहम जंग जो है उसका जो है वो जिक्र किया जाएगा। जंग का नाम है जंग ज़ात सलासस। ये अरबों और ईरानियों के दरमियान हुई। ईरानियों ने चूँकि जो लश्करी थे ईरानी उन्होंने अपने आप को जंजीरों में बांध लिया था ताकि अरबों के मुकाबले में वो भाग न सकें। उन जंजीरों की वजह से इस जंग का नाम पड़ा जंग ज़ात सलासस। आप सल्लल्लाहु की वफ़ात के बाद अरब के अंदर हालात अच्छे ना रहे, इसलिए कि इर्द गिर्द के जो हुक्मरान थे उन्होंने आपकी वफ़ात पर खुशियाँ मनाई और अरब के हालात इस तरह ख़राब हुए कि 3 फितने उठ खड़े हुए। पहला फितना ये था कि कुछ लोगों ने ज़कात देने से इनकार कर दिया। दूसरा फितना ये था कि कुछ लोग मुर्तद होना शुरू हुए, यानी ये इर्तदाद का जो है मसला उठ खड़ा हुआ। और तीसरा ये था कि कुछ लोगों ने नबूवत का झूठा दावा करना शुरू कर दिया। अब इन मुख्तलिफ जो है क़ुव्वतें हैं उन्हें ज़ेर करने के लिए है अबू बकर सिद्दीक़ ने बहुत से लश्कर जो है वो मुकर्रर किए ताकि अरब के हालात दुरुस्त हों। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वफ़ात से पहले एक लश्कर तैयार किया था तो उसामा बिन ज़ैद की कमान में। तो इस मौका पर जब कि अरब के हालात ख़राब थे, लोगों ने अबू बकर सिद्दीक़ को मशवरा दिया कि ये उसामा बिन ज़ैद वाला लश्कर जो है वो रोक दें। आपने फरमाया चूँकि इस लश्कर को हुजूर ने मुकर्रर किया था लिहाजा मैं नहीं रोकूँगा। चुनांचे उसामा बिन ज़ैद को एक छोटा सा लश्कर देकर आपने रोमनों पर निगाह रखने के लिए भेजा। अरब के हालात ख़राब होने की वजह से अरबों को अब 2 क़ुव्वतों से ख़तरा था, एक रोमन दूसरे ईरानी। रोमनों की तरफ तो उसामा बिन ज़ैद चले गए थे। अब मसला रह गया ईरानियों का। ईरानी बड़ी गहरी निगाह रख रहे थे अरबों पर और हालात ख़राब देखकर वो हमलावर भी हो सकते थे। लिहाजा बड़ी दूर अंदेशी से काम लेते हुए हज़रत अबू बकर सिद्दीक़ ने हज़रत मसना जो है बिन हारिसा शिबानी को चंद दस्ते देकर हुक्म दिया कि आप ज़ेरीन जो इराक़ है वहाँ चले जाएं और कहीं भी जम कर किसी का मुकाबला ना करें, बल्कि छापा मार जंग शुरू करें। शहरों के हाकिमों पर रईसों पर हमला आवर होते रहें ताकि ईरानी हुकूमत की जो तवज्जो है वो आपकी तरफ रहे और अरब के हालात उनकी निगाहों में ना आए और वो अरब पर हमला आवर ना हो। ये काम करने के बाद आपने एक और कदम उठाया, वो ये कि आपने 2 लश्कर नजद और यमामा की तरफ भेजे हुए थे। नजद का लश्कर हज़रत अय्याज़ बिन गनम जो है उनकी सलारी में था और यमामा वाला लश्कर हज़रत खालिद बिन वलीद जो है उनकी कमान में था। चुनांचे उन दोनों मोहतरम सलारों ने नजद और यमामा दोनों जगह के हालात दुरुस्त कर लिए। ये खबर मिलने के बाद हज़रत अबू बकर सिद्दीक़ ने हज़रत अय्याज़ बिन गनम से कहा कि वो इराक़ के बलाई इलाकों में जाके वही काम करें जो मसना ज़ेरीन इराक़ में कर रहे हैं। और खालिद बिन वलीद के लिए आपने हुक्म दिया कि जो लश्कर इस वक्त आपके पास है फिलफौर उसको लेकर जो है ज़ेरीन इराक़ की तरफ जाएं और जो है हज़रत मसना के साथ मिल के कार्रवाई करें ताकि ईरानी हम पर हमला आवर ना हो। अय्याज़ बिन गनम तो शुमाली इराक़ की तरफ चले गए। अब हज़रत खालिद बिन वलीद ने जनूबी इराक़ का रुख किया और अबला के मकाम पर आप हज़रत मसना के साथ जा मिले। दोनों लश्कर मिल गए और दोनों लश्करियों की जो है सलारी है वो हज़रत खालिद बिन वलीद जो है उन्होंने अपने हाथ में ली।
اس موقع پر حضرت خالد بن ولید نے اپنے لشکر کی جب گنتی کی تو ان کے پاس 18,000 جنگجو تھے۔ چنانچہ آپ نے عراق کے اس صوبہ جو ایران کے تحت صوبہ اس کا حاکم ہرمز تھا۔ یہ ہرمز بڑا جنگجو، بڑا پہلوان، بڑا زوردار قسم کا آدمی تھا، اور اس کی بہادری اور جرت مندی کی شہرت اور دھاک عربوں اور ایرانیوں میں نہیں ہندوستان تک پھیلی ہوئی تھی، اس لیے کہ یہ اپنے بحری بیڑے کے ساتھ اکثر و بیشتر ہندوستان کے ساحل پر بھی حملے کرتا رہتا تھا۔ چنانچہ اس صوبے کے حاکم کا نام جو ہرمز تھا، اس ہرمز کے نام حضرت خالد بن ولید نے پیغام بھجوایا کہ اسلام قبول کر لو۔ ایسا آپ نے اتمام حجت کے لیے کیا تھا، اسلام قبول کر لو، اگر اسلام قبول نہیں کرتے ہو تو پھر جزیہ دینا قبول کرو، ہم تمہاری حفاظت کریں گے۔ ہرمز اس سے بھڑک اٹھا، اس نے پھر فور تیز رفتار قاصد اپنے بادشاہ کی طرف بھجوائے اور یہ کہا کہ مسلمانوں کا ایک لشکر آن گھسا ہے، لہذا اس کا مقابلہ کرنے کے لیے فی الفور لشکر بھیجے۔ ایک لشکر اس کے اپنے پاس بھی تھا کافی بڑا۔ اب ہرمز نے یہ کام کیا، اس نے یہ سوچا کہ بادشاہ سے میں نے لیا لشکر تو منگا لیا ہے، اگر میں جو لشکر میرے پاس ہے اس کے ساتھ ہی حرکت میں آ جاؤں اور مسلمانوں کو شکست دے دوں تو میری بڑی واہ واہ ہو جائے گی۔ ہرمز شاہی خاندان کی جو ہے ساری سہولیات اسے حاصل تھیں۔ مورخین لکھتے ہیں کہ وہ شاہی خاندان کی طرح اپنے سر پر سونے کا تاج رکھتا تھا، اور اس کا جو جنگی لباس تھا وہ بھی بڑا شاہانہ قسم کا تھا۔ چنانچہ اپنے لشکر کو لے کر وہ حضرت خالد بن ولید کے مقابلے پہ آیا، تاکہ جو دوسرا لشکر میری مدد کے لیے آ رہا ہے اس سے پہلے میں مسلمانوں کو شکست دے کر اپنے بادشاہ کی جو ہے نگاہوں میں اور زیادہ ہر دل عزیز ہو جاؤں۔ چنانچہ جب وہ خالد بن ولید کے سامنے گیا تو دونوں لشکروں نے اپنی صفیں درست کی۔ سب سے پہلے اپنا گھوڑا دوڑاتے ہوئے خالد بن ولید میدان میں اترے اور ہرمز کو انفرادی مقابلے کے لیے للکارا۔ حالانکہ ہرمز بڑا اچھا تیز دان اور پہلوان تھا۔ ہرمز نے جب دیکھا کہ میرا نام لے کر انفرادی مقابلے کے لیے بلایا جا رہا تو بڑی تیزی سے نکلا۔ اسے آتا دیکھ کر حضرت خالد بن ولید اپنے گھوڑے سے اتر گئے، ہرمز بھی اپنے گھوڑے سے اتر گیا۔ پہلے حضرت خالد بن ولید نے اس پر وار کیا، ہرمز پیچھے ہٹ گیا، پینترا بدلا اور وار خالی دیا۔ اس کے بعد ہرمز نے حضرت خالد بن ولید پر وار کیا تو تیز دنی میں ایک داؤ چلتا ہے بیٹھک سے سمٹنا۔ آپ نے وہ داؤ استعمال کر کے ہرمز کی کلائی پکڑ کر اس سے تلوار چھین لی۔ ہرمز سے جب تلوار چھین گئی تو وہ خالد بن ولید سے لپٹ گیا۔ وہ چاہتا تھا کہ ان سے کشتی کروں گا، میں پہلوان ٹائپ آدمی ہوں، ان کی گرا کر تو میں جیت جاؤں گا۔ جب وہ خالد بن ولید کو اٹھانے لگا تو اس وقت تک خالد بن ولید نے بھی اپنے ہاتھ اس کی کمر میں ڈال دیے تھے، اور پھر اتنی تیزی سے خالد بن ولید نے اسے اٹھایا اور اس زور سے زمین پر پٹکا کہ اس کی ریڑھ کی ہڈی ٹوٹ گئی اور وہ اٹھنے کے قابل ہی نہ رہا۔ آپ اس کی چھاتی پر سوار ہوئے اور اس کی گردن کاٹ کر رکھ دی۔ اس موقع پر جو حفاظتی لشکر تھا ہرمز کا وہ بڑی تیزی سے آگے بڑھا تاکہ حضرت خالد بن ولید پر حملہ آور ہو، لیکن حضرت کا یہ سارا منظر دیکھ رہے تھے۔ وہ فوراً اپنے حصے کے لشکر کے ساتھ آگے بڑھے، ان سارے ایرانیوں کا خاتمہ کر دیا۔ اس کے بعد عام جنگ شروع ہو گئی۔ جب عام جنگ شروع ہوئی، گھمسان کا رن پڑا اور ایرانیوں کو اس جنگ میں بدترین شکست ہوئی۔ ہرمز کا جو لباس تھا وہ حضرت خالد بن ولید کے حصے میں آیا، اور مورخین لکھتے ہیں کہ وہ جو سر پہ تاج پہنتا تھا صرف اس کی قیمت جو ہے وہ 1,00,000 درہم تھی۔ چنانچہ جب ایرانی بھاگے تو حضرت خالد بن ولید نے مشنا کو ان کے پیچھے لگایا تعاقب کرنے کے لیے،
जब आप ताक़ब करते हुए ईरानियों के और एक और किले के पास पहुँचे जिसका नाम हसनुल मिराद था, तो उस किले के अंदर जो लश्कर था वो भी निकल कर हज़रत मसना पर हमलावर हुआ। हज़रत मसना ने उन्हें भी शिकस्त दी और वो करादार जो था वो जंग में मारा गया। करादार की जो बीवी थी उसने इस्लाम कबूल कर लिया और हज़रत मसना से उसने अपनी मर्ज़ी से शादी कर ली। यहाँ तक मामला पहुँचा था कि ईरानियों का दूसरा लश्कर आ गया और उस लश्कर में 3 बड़े सलार थे, कारण, अनोश जान और कबाल। चुनांचे फिर वो हज़रत खालिद बिन वलीद के सामने आए। जो लश्कर भागा था हुरमज़ का, उसे भी जो है कारण, अनोश जान और कबाल अपने साथ वापस ले आए। चुनांचे फिर हज़रत खालिद के साथ गुमसान का रान पड़ा। हज़रत खालिद बिन वलीद ने इस लश्कर को भी बदतरीन शिकस्त दी और ईरानियों के तीनों सलार, कारण, अनोश जान और कबाद, तीनों जो है वो इस जंग में मारे गए और ईरानी 3000 अपनी लाशें छोड़ के भाग खड़े हुए। इस तरह इस जंग में हज़रत खालिद बिन वलीद और हज़रत मसना ने ईरानियों को बदतरीन शिकस्त दी। और फिर जो जिस इलाके में जंग हुई थी उस इलाके के लोगों के साथ हज़रत खालिद बिन वलीद ने ऐसा उम्दा सलूक किया कि उन लोगों ने अपनी मर्ज़ी से मुसलमानों की अताअत इख्तियार कर ली और अपनी मर्ज़ी से मुसलमानों को जज़िया देना कबूल कर लिया। ये हालात थे जंग सलासल के। जाते जाते मैं गुजारिश करूं कि मेरे इस चैनल हैत कज़ा को सब्सक्राइब करने के साथ साथ इसकी जो वीडियोज़ हैं उनको लाइक और शेयर भी करें। इंशाअल्लाह बशर्ते ज़िंदगी अगली वीडियो में एक मशहूर व मारूफ जंग के हालात आपके सामने पेश करेंगे। अल्लाह पाक का हामी और नासर हो। अस्सलामु अलैकुम।